ॐ नमो भगवते वासुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमिदं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुभवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैः अर्थान् कामानजस्रं विदरसि परमानन्दसान्द्राङ्गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलपारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडी द्रुममभिलषति अर्थिव्रजोऽयं सूर्यस्पर्धि किरीटमूर्धतिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमाद्रहसिदोलासं सुनासापुडं गड्योधन्मकराभकुण्डलयुगं कण्डोजलत्कौस्तुभं त्वद्रुवं वनमाल्यकारपटल श्रीवत्सदीप्रं भजे केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीद श्रीमद्बाहुजदुष्कसङ्गतगदा शङ्गारिपङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पादयाम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तव आर्तिच्छिदं पडन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते वरद कथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगतः सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं धृतरसम् भवक्षेत्रप्राप्तौ करमभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे क्राणं ശ്രവണമഭിതേ ചാരുചരിതേ. ദശകം 89 വൃകാസുരകഥയും ഭൃഗുപരീക്ഷണവും. रमा जाने जाने यदिक तव भक्तेषु विभवो न सद्यः सद्यं पद्यत्तधिकमद कृत्वा दशमिनां प्रशान्तिं कृत्वैव प्रदिशति ततः काममखिलं प्रशान्तेषु क्षिप्रं न खलु भवदीयेषु दिक्कदा सद्यप्रसादरुषिदान् विधिशङ्करादीन् केचिद्विभो निजगुणानुगणं गुणं भजन्तः भ्रष्टा भवन्ति पदकष्टम् अदीर्घदृष्ट्यां स्पष्टं मृगासुर उदाहरणं किलास्मिन् शकुनिजसतु नारदमेकदा त्वरिततोषम् अपृच्छदीश्वरं सदधि देशगिरीशमुपासितुं न तु भवन्तमबुन्धु मसाधुषु तप्तस्तप्त्वा कोरं सकलु कुपदि सप्तमदिने शिरश्चित्वा सद्य पुरकरमुपस्थाप्य पुरतः अधिक्षुद्रं रौद्रं शिरसि करदानेन दिदनं जगन्नाथाद्वव्रे भवति विमुखानां क्व शुभदीः मोक्तारं बन्धमुक्ता हरिणपदिरिव प्राद्रवत्सोदरुद्रं दैत्याद्भीत्यास्मद्देवो दिशि दिशि वलदे पृष्ठदो दत्तदृष्टिः तूष्णीके सर्वलोके तव पदमधिरोक्ष्यन्तं मुदीक्ष्व सर्वं दुरादेवाग्रगतस्त्वं पडु वपुषा तस्तिषेदानवाय भद्रं ते शागुनेय भ्रमसि किमधुना त्वं पिशाचस्य वाचा सन्देहश्चेन्मधुक्त्वौ तव किमु न करोष्यङ्गुलीमङ्गमौलौ इत्थं त्वद्वाक्य मूढशिरसि कृतकरसोपदच्छिन्नपादं भ्रंशोऽहेवं परोपासितुरभिजगदि शूलिनोऽपि त्वमेव भृगुं किल सरस्वती निकटवासिनस्तापसः त्रिमूर्तिषु समादिशन्नद्दिगसत्तदां वेदितुम् अयं पुनरनारदादुदिदुद्धजोषे विदौ हरे बीच हिं जिहिंसिषौ गिरिजया धृते त्वामगात् सुप्तं रमाङ्गभुवि पङ्कजलोचनं त्वां विप्रे विनिघ्नति पदेन मुद्धोदितस्त्वं सर्वं क्षमस्व मुनिवर्य भवेत् सदा मे त्वत्पादचिह्नमिक भूषणमित्यवादीः निश्चित्य तेजः सुदृढं त्वयि बन्धभावाः सारस्वदा मुनिवरा ददिदेवि मोक्षं त्वामेवमच्युत पुनरच्युतिदोषहीनं सत्त्वोचयैकदनुमेव वयं भजामः जगत्सृष्टादौ त्वं निगमनिवहर्मन्दिभिरिव स्तुतं विष्णु सच्चित् परमरस निर्द्वैतवपुषं परात्मानं भूमन् पशुपवनिदा भाग्यनिवहं परीतापश्रान्त्यै पवनपुरवासिन् परिभजे श्रीहरे नमः श्रीहरे नमः गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द. Thank you.